उडेरलाल मां ख़बर ॾींदड़ ख़ैबर वेझो ॻोठ अली नवाज़ कोसो में कचे जे पानी ऐं बरसाती पानी सबब 30 घर पानी हेठि गर्भवती नंढड़ा ॿारड़ा मर्द तोड़े औरतूं खुलियल आसमान हेठि बेयारो मददगार वेठल। ज़िला मटियारी इंतजामिया का बि वार न कई। ॻोठ अली नवाज़ कोसो जे रहवासी नज़र मोहम्मद कोसो, जलाल कोसो, अब्दुल रज़ाक कोसो ऐं ॿियनि एहतिजाज कंदे मीडिया जे नुमाइंदनि खे ॿुधायो त असां ॻोठ अली नवाज़ कोसो जा रहवासी आहियूं। हिन महिल हलंदड़ बरसात सबब ऐं कचे जे पानी जी चाड़ सबब असांजा घर पानी में ॿुॾी विया आहिनि। असांजा नंढड़ा मासूम ॿारड़ा पानी हेठि वेठल आहिनि। हिते असां वटि मच्छरनि जो वॾो आज़ार आहे। नंढड़नि ॿारनि समेत चौपायो माल बि मलेरिया जहिड़नि बीमारियुनि में जकड़जी वियो आहे। डिप्टी कमिश्नर मटियारी तरफ़ां असांखे का बि सहूलियत न मिली आहे, न असांजी ज़िला इंतजामिया का सार लधी आहे। मुतासिर माण्हुनि पारां सिंध हुकूमत ऐं आला इख्तियारनि खां मुतालबो कयो आहे त असांजी सार लधी वञे, न त ॿी सूरत में डिप्टी कमिश्नर मटियारी जे ऑफिस आॾो एहतिजाज दौरो वसी कयो वेंदो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।